जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कइसे आप मन? आशा करत हँव आप सब बने बने हो, स्वस्थ हो, एकदम बढ़िया हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला मैं चालू करत हँव अभी शाम के 5:13 होगे संगवारी हो, 5 बज गे। शाम के ही समय अक्सर मैं वीडियो शूट करत हँव, काबर कि दिन भर एकदम ठेलहा बैठे रहित हँव, तभो ले वीडियो बनाए के टाइम ही नहीं मिले, काबर कि परी एकदम खेलत रहिथे ना, अउ एकदम एती तेती अतलंग करत रहिथे, तेकर सेती मैं हा शाम को फ्री होत हँव, अउ माँ हा आथे त घुमाए लगथे काम ले, त खाली होत हँव त बनात हँव संगवारी हो वीडियो में। अउ देखो संगवारी हो, वीडियो बनाहूँ कहिके आएच हँव, ओती बर नल घलो आगे हे ओती। तो पानी वानी भरहूँ संगवारी हो अभी तो मैं हा, अउ सब काम बुता ला तो कर डरे हवँ। अउ संगवारी हो, जेन जेन मन मोर चैनल में नवा हो, तेन तेन मन चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर देव, अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ ना संगवारी हो, मैं हा ना फ्लिपकार्ट, मतलब शॉप्सी से मंगाए रहे हूँ, जो कि फ्लिपकार्ट के कैटेगरी में आथे, तेमे से साड़ी मंगाए रहे हूँ संगवारी हो। एक ठो नेट के ब्लैक के साड़ी हरे, ओमे थोड़ा से बुनकी बुनकी हवे, दाना दाना असन, एकदम प्लेन में हवे, एकदम सीधा, मतलब कि एकदम प्लेन, सादा सिंपल। तो ओला ना संगवारी हो, आप मन ला देखाहूँ मैं हा। अउ पहली बार साड़ी मंगाए हँव संगवारी हो मैं हा। एक बार मोर बहिनी मंगाए रहिस हे, हमरे एड्रेस में डाल दे रहिस हे, मतलब कि मोरे मोबाइल से मंगाए रहिस अपन लिए, तो वो वाले बस रहिस हे। अउ अभी तो बस इसने दो ठो रहिस संगवारी हो, इसने सेम सेम साड़ी, जैसे कि शॉप्सी में कम रेट में दिखाए रहिस हवे, त ना ओमे दो ठो लिखा दे। चलो मैं हा जल्दी से काम बुता कर लेत हँव, ओकर बाद जब फ्री होहूँ ना, तकर बाद रात में देखाहूँ संगवारी आप मन कि साड़ी कइसे दिखत तेला, अउ कइसे तेला आप मन घलो बताहूँ संगवारी। तो चलो बने रहू व्लॉग में कंटिन्यू, लास्ट तक जरूर देखहू संगवारी हो। एदे संगवारी हो, बस एके ठो बाल्टी खाली हवे, तो ये लोग पानी ये बस मैं भरहूँ अभी फिलहाल। अउ शाम के ना उतना पानी भरे के जरूरते नहीं पड़े संगवारी हो, काबर कि सुबह को भर लेथन ना पानी, त सुबह को मैं ना एकदम सारा काम करे लग गिस हवे, काबर कि माँ के तबीयत खराब रहिस हवे ना, बुखार पकड़ ले रहिस ओला, त सबो काम बुता करत रहे त अच्छा पानी नहीं भर पाया, त आज अभी थोड़ा भरे लगी मोला बइला मन बर घलो पानी। त एदे बाल्टी धर के जात हँव नल में, देखात हँव। एदे संगवारी हो, नल आगे। बइला मन के पिए बर संगवारी हो, बइला मन के पिए बर ना पानी डाले लगी मोला। ओदे कोटना खाली होगे संगवारी हो एकदम से, काबर कि सुबह को मैं पानी नहीं डाले रहे हवँ ना, तेकर सेती। एदे हमर हरदी ल देखो संगवारी हो, एकदम मस्त होगे। दिखात हँव पास से। एदे वाले हल्दी पेड़ हे ना संगवारी हो, एकदम पास पास में होगिस, तेकर सेती अच्छा से ना जड़ एकदम फैलिस नहीं हे, तभो ले ठीक ठाक हवे संगवारी। देखो संगवारी, कतना बादल करे हे, लगभग 11 बजे कस हमर गाँव में ना पानी ह थोड़ा बूंद बूंद में थोड़ा से गिरिस हवे, त पानी वानी गिर जाही दादा। अइसे करके हमन ह सब्बो छेना लकड़ी मन ल एक करके रख डरेन जाके, एला बस पानी गिरही, हमन एला बस तोपे बस के बाकी रही। त अउ संगवारी हो बताहू, काकर काकर गाँव में पानी गिर चुके हे अभी तक ले? मौसम जैसे दिखत हे तेन हिसाब से एकदम बदली करे हेवे ना। हमर मन डाहन तो आज शुरुआत हो गिस हेवे, थोड़ा से बूंदाबांदी हो हेवे आज। मोला तो पता नहीं हे, पर माँ बताइस हवे कि पानी गिरिस हवे थोड़ा से, मतलब कि इसने टिपकिस हवे ऐसे करके। तो बताहू संगवारी हो, आप मन के गाँव डाहन पानी गिरिस कि नहीं तेला, अउ बदली हवे कि नहीं। ठीक है, मोर पानी भरा गे ओदे। एदे संगवारी हो, बइला मन ह पूरा एकदम चिक्कन कर डरे रिहिस हवे, पानी ला पी डरे रिहिस हवे। सुबह कन के नहीं डलाए रिहिस ना। तो संगवारी हो, एदे मैं बता रही हूँ, मैं शॉप्सी से साड़ी मंगाए रहे करके, तो ये हरे साड़ी, एदे पूरा नेट के साड़ी हरे संगवारी हो। एकदम पूरा नेट नेट हवे संगवारी हो। एदे देखो, एदे एकर बस पल्लू बस में दे हे, एदे वाले में डिजाइन होता है, बाकी ना पूरा एकदम सिंपल हे संगवारी हो, प्लेन एकदम प्योर नेट। आर पार घलो दिखत हे संगवारी हो एदे। अउ संगवारी हो, ये हा धोखा से किरण से ऑर्डर हो गे रिहिस मोर बहिनी से, त एक ठो में दो ठो साड़ी रिहिस, त एक ठो ला मैं रखे हव एदे वाले ना, अउ सेम कलर के ब्लैक कलर के हवे तेला वो रखिस हवे, मतलब कि मोर माँ ह अपन बर रखिस हवे। अउ एकर ब्लाउज घलो रहिस संगवारी हो, सेम इच कलर में हवे। ये दे सेम टू सेम इसने हवे। त कइसे लगिस बताहू संगवारी हो पूरा साड़ी ह, ये दे कमेंट करके। बहुत झन ला देखे रहे हूँ मैं इसने। अउ अगर ये मतलब कि सही सही मंगा रहितेन ना संगवारी हो, त एकर कलर जो ब्लैक हवे ना, एकर कलर थोड़ा चेंज रहितिस, दूसरा रंग में मंगा रहितेंव, पर ये गलती से ऑर्डर हो गे रहिसे, अउ सीधा एकदम घरेच में आ गिस हवे। अउ त ना पता चलिस हवे कि ऑर्डर आ हे अइसे करके, तब पूछे हमन मोर बहिनी ला कॉल करके, काबर कि यहाँ के एड्रेस ओकर मोबाइल में मैं डाल दे रहे हूँ, एक बार गे रहे तो वहाँ तो आ गे रहिसे, ऊपर से गलती से ऑर्डर हो गे रहिसे, ते वजह से तो आहे तो देखे साड़ी खोल के तो अच्छा लगिसे तो रख लेन संगवारी हो, वरना हमन ह रिटर्न लगाए रहितेन अइसे करके सोचत रहे हन, पर रख लेन। अउ ठीक है, कमेंट करके बताहू संगवारी हो, साड़ी आप मन ला कइसे लगिस तेला। जब पहले से एक ब्लाउज ला मैं सिलवाए बर दे डले हवं, अउ अच्छा से रेडी हूँ, त कभू पहिन के देखाहूँ संगवारी हो, कइसे दिखथे तेला। अउ संगवारी हो, नंदत भात कहिथे ना, त संगवारी हो, ये ह गे रहिस हवे परी पापा आज पंगत भात खाए बर, त ये दे इतना सारा रोटी लिस हवे, अउ लाड़ू भी हे, ये दे मोटा पतला कड़ी वाले हरे, ये लाड़ू पसंद हे मोला। अउ मोतीचूर के खात हंव संगवारी हो, मोटा कड़ी वाले थे तो वाले नहीं खा, अउ परी बेटा ह खात रहिस हे, कइसे रानी? अउ बरा घलो दिस संगवारी हो, ये ह झिल्ली सुद्धा खावत रहिस हवे धर के ना रानी, हैं? ये ले। देख गिरा दे। खा डारबे ओतना ला। मच्छर मारे के बेटा, एला रख दे। खा ले, खा ले। ले बेटा, हंस दे। नहीं, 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 नहीं। क्या? रानी, ए रानी। गुड्डा पसंद नहीं क्या पापा तोला? कइसे? तब संगवारी हो, साड़ी मैं पहने हंव, अउ पहली से साड़ी पहने हंव, तेकर बाद पहन के दिखात हंव, ये दे। कइसे दिखत हे कमेंट करके बताहू, ये दे। कितनी हवे साड़ी, ये दे, पूरा नीचे। एकर में पूरा मैचिंग मैचिंग के जरूरत हे, ब्लैक के पेटीकोट लगही, ब्लैक के ब्लाउज हे, जो कि हवा हे, हाँ। तो पहन के दिखात हंव संगवारी हो, देखते रहिए। ये साड़ी बस साड़ी पहन ले। ये हाथ कइसे चिल्लावत हे, हाय दे। का बेटा? हाँ? का ए? मम्मी कइसे दिखत, बता तो। चुड़ैल। मम्मी कइसे दिखत? ये संगवारी हो, ब्लैक कलर होगे ना, तेकर सेती मजा नहीं आथे। कलर दूसरा रहना रहिस त अच्छा लगतिस। बस ऊपरे थोड़ा से कलर मोला दूसरा चाहिए रहिसे, बाकी आगे तो रख लेथन ये पिता, तो चलती। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतने तक। अगर आप मन हमर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ रात होगे संगवारी हो, रात के बज गे 10। तो मोर तरफ से सबको संगवारी मन ला शुभ रात्रि संगवारी हो। अउ मिलबो आप मन से एक नया ब्लॉग के साथ।